रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट। म्यूजिक बाय मुन्ना लाल। बेला न चलवनी देवर पतले वो भाग गइल रे। बेला न चलवनी देवर पतले वो भाग गइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। अरे सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। हमरा के दोषी घर में दाग गइल रे। हमरा के दोषी घर में दाग गइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। अरे सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट। कॉपी नरेश राजा शर्मा सोनाम हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। कॉपी नरेश राजा शर्मा सोनाम हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। ससुर भसुर सासू के देही में आग भइल रे। ससुर भसुर सासू के देही में आग भइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। अरे सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। सइये के जगहिए पजा के लाग गइल रे। अरे सइये के जगहिए पजा के लाग गइल रे।